नमस्कार प्रणाम। हम राइटर राकेश आप सबके प्रणाम करतानी। और आज अपने WR ब्लॉग्स वीडियो काफ़ी दिन हो गई बा बनावला, तो आज एगो आप सबके प्यार आशीर्वाद से कुछ बोलतनी और गावतनी। और आप सबके बता दें कि MS म्यूजिक भोजपुरी चैनल मोनेटाइज के कगार पर बा, यानी कि काल परसों तक मोनेटाइज हो जाई। तो आप सबके ढेर सारा प्यार आशीर्वाद मिलता। और गाना एगो छूटल अभी अंतरा सिंह प्रियंका जी के MS म्यूजिक भोजपुरी पर, जौन की लगभग 40,000 लोग देख ले बा वीडियो के। तो आप सब ढेर सारा प्यार आशीर्वाद ऐसे ही बनौले रही WR ब्लॉग्स वीडियो पर, WR भोजपुरी हिट पर, MS म्यूजिक भोजपुरी चैनल पर, और बनल रही, जुड़ा रही। और एक से एक बढ़ के गाना अभी हम लेके आ रहा बनी, बड़ा बड़ा लेवल के गाना, बड़ा बड़ा लेवल के वीडियो MS म्यूजिक भोजपुरी चैनल पर। तो जे भी भैया नहीं सब्सक्राइब करे ओकरा के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और हित दोस्त में अपना शेयर करी। और अभी ऊपर गाना छूटल चंदन चंचल के कि खोजले बाड़ू दुल्हा सारा कारी भौजी टीचर तो फर्नीचर बढ़िया दी है, जौन की अभी 30-32 हज़ार भी हो गई बा। और आप सब ढेर सारा प्यार आशीर्वाद देतनी। और एगो और गाना ऊपर छूटल बा चंदन चंचल जी के कि आ जाओ मिस्टर बिस्तर रेडी है। ये भी गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद मिलता। और ऊपर गाना बा अलबेला जी के फिल्म में चल जेबू, नीरज जी के भी गाना बहुत अच्छा अच्छा ऊपर छूटल बा। हरी झंडी देखौले बाड़ू। तो आप सब ढेर सारा प्यार आशीर्वाद ऐसे ही बनौले रही अपना भाई पर, और खूब आशीर्वाद ऐसे ही देते रही। जय हो, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, लव यू ऑल।